नमस्कार मोर प्रिय दर्शक बंधु आज गोटे आम नाट जगतर जेनटा कि हिरो आज्ञा मनकर बैठकटा आरंभ हो जाइए आने तो तांकर तो किसी हिरो मैंने आज्ञा मैंने नहीं आसबार था देखन तांकर गाड़ी घोड़ा टिके अच्छे जगार तार आगे टिके देखमा विजुअल माध्यम तो केते सुंदर जेन कि मंच भी कराई चौकी भी किसी नहीं शहेटा खणा बना आ स्टैंड पतर भी मारिचन तो बहुत सुंदर आकर जे टिफिन पतर काଣା काଣା अच्छे आ गाड़ी टिके देखमा आज्ञा मैंने जेन हिरो अभिनय करसन के नाटक रटा से आज्ञा मैंने आसन आ बहुत सारा आसन तो तांकर टिफिन टा काଣା केन केन आइटम टे करछन से विषय किसी जानमा तो आमर वीडियो रे कंटिन्यू लागी रहिछन आ ये हिरो आज्ञा मनकर किसी दीदी पर टे जानमा तांकर कथावार्ता टिके तांकर परिचय टे जानमा तो बहुत खुशी लागुछ आज गोटे जाहो आज तांकर डेटटा है 13 तारीख 1 मास जेन मंगलवार पड़े 2024 इन्हें बैठक होइचे आउ बहुत सारा दर्शक बंधु मान जाइछन काଣା काଣା आनीचन हिरो मन गोटे जेनता कि गोटे हिरो है ना आउ जीरो नहीं पारन से माने जेनता आइटम मन ताकर जिनिस देखुछ मुझे 100टा चौकी लगी आपण मान देखु मंच लगी स्टैंड लगी बहुत धूमधाम रे आयोजनटा करूछन तो टिके भीतर के प्रवेश करमा आ किसी देखमा नमस्कार भल तो आज्ञा सर बहुत गुड़ा आज्ञा देख चंच अच्छे हिरो मन जेनता नाचला पर नाचुचन ए डेग भी अच्छे सब सब किसी अच्छे जगार बैनर भी अणाई धर्म गुड़ आसूचे नहीं मारबार था से बैनर टिके आसवा और हिरो बाबू गोटे अच्छा नुआ हिरो गोटे अच्छा पानी पीवार व्यवस्था भी अच्छे नमस्कार आज्ञा नमस्कार तो पानी भी अणाई सब नमस्कार बरगुड़ा नाटक आज्ञा मैंने भाई वर्ष गोटे भल आकार आयोजन करूँ बोली भल आकार तो होइए आज्ञा खराब तो किसी नहीं हला प्रयास करे आज्ञा टिफिन आइटम काଣା काଣା अच्छे टिके आम दर्शक बंधु टे देखामा टिफिन अपन तो सरी गल ना ठीक है वाह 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 देखन वाह काजू किशमिश जेनटा कि लड्डू भी अच्छे मिक्सचर अच्छे कुड़मा अच्छे आउ काजू रो बिस्किट अच्छे किशमिश किशमिश अच्छे तो बहुत सुंदर कर आइटम हो जाए नमस्कार नमस्कार दर्शक बंधु आज्ञा केन अपन केन नाटक अभिनय कर सर मैं हेली सिनापाली पर का नाटक हिरो आज्ञा आज्ञा बहुत जल्दी अपन प्रवेश हिचन ने के आसीचन एटा तो आसी कि अरेंज करूछन सकालु टिके जल्दी आज्ञा एबे पते भी टाइम हैला ना 12 बजला ना फिर भी हमर काम नहीं सरबार बाकी अच्छे याडे देखो रंगा रुंदी भी चली छे आज्ञा आज्ञा याडे केन केन रुसिया आज्ञा बनसन जे हमर सुबेश दा हमर अछन चपटिया आज्ञा जण अछन ताकर गीत मते बहुत फेमस लागसी आज खोजु छी साथी जण नमस्कार आज्ञा केंदा आज्ञा भल लागी आपण से आज खोजु छी साथी जण तो बहुत भल लागसी अच्छा कल फेसबुक रे दी चेंज केतन केते 2000 लोग पर देखला ना हां हां छोटा टिके है कि नहीं आज हमर जाई कासे थिबारु मुई तुमके बेसी खुशी माने करू आज्ञा आज्ञा जाहो जा माने हमें खबर नहीं दिथिबारु भी अपन सुनी करी हमर पाके आसले ओए आज्ञा हमर तो जेंटा टिके वीडियो केन लगे अच्छे माने से मुची जेंटा घाल लोरला पर लोरबार काम है हमर नाट जगत लागी नहीं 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 हंता कि तमे माने एका राती अनिद्रा मारी करी हमको माने आज के बड़ुच तमर जरिया रे काम आगे लगी आज्ञा आज्ञा असम अंजलि प्रिया बोल तो एटा केन दायित्व रे छन आज्ञा अपन एटा मुई रक्ति दायित्व रे बच्चे रक्ति नमस्कार जादा नमस्कार नमस्कार बोल तो आज्ञा मने आज्ञा नमस्कार नमस्कार काना चलछि आज्ञा एटा मटन हवा दा मसला कोता चली छी गोडरा मार क्या करछन गोडरा मार छी गोडरा के गोडरा मार छी बट्टा के जा हो माल मसला पकई करे सुबह आज्ञा टिके लागी पड़ीछन तो घंटा घंटी करछन खंडे हवा आज्ञा 15 किलो खंडे हवा 15 किलो आ हीरो आज्ञा केता आसबे केते तो सब लोग नहीं आसबता आज्ञा 50 टा खंडे आज्ञा आज्ञा बहुत बढ़िया आज्ञा चलो चलला परे आटी गोटे देखामा मांस टी पड़ी कर संतला पाखाला परे देखो ना आमर आज्ञा दुईटा अच्छा जेनटा कि मन बणे
ପ୍ରେମନିଆ ଜଲୁଛି ଅବୁଜା ନମସ୍କାର ନମସ୍କାର ଆଜ୍ଞା ନମସ୍କାର ଆଜ୍ଞା ଭଲ ଅଛନ୍ତି ତ ହଏ ଆଜ୍ଞା ଆପଣମାନେ ଭଲ ଅଛନ୍ତି ନା ଯାହା ହଉ ଏତେ ଦୂର ଆସିକରି ଜଲ୍ଦି ଟିକେ ପହଞ୍ଚିଯିଛନ୍ ଆଜ୍ଞା ଭାଇ ଟିକେ ଜଲ୍ଦି ଆସିବାର ହେଲା କାରଣ ସମସ୍ତେ ଜଲ୍ଦି ଆସିବା ଲାଗି କଥାବାର୍ତ୍ତା ହେଇଥିଲେ ଆଜ୍ଞା ତ ଲେଟ୍ରେ ଆସିଲେ ବି ଥଣ୍ଡା ଦିନେ ଟିକେ ଆପଣ ଏଇ 2 ଜଣ ହିରୋ ଗୋଟେ ମଞ୍ଚରେ ଅଭିନୟ କରିବାର ସୁଯୋଗ ମିଳିଛି କି ନାଇଁ ଆଜ୍ଞା ଭାବୁଛୁ ସେଟା ଡିସ୍କସ୍ ଚାଲିଛି ଓ ଏବେ ଚାଲିଛେ ଚାଲିଲା ଭିତରେ ଚ୍ୟାନେଲ ବି ପହଞ୍ଚିଯିବ ଦେଇଥିଲି ମୁଁ ତାଙ୍କର ଜାଗାରେ ଗୋଟେ ଦିନ ଦେଇଥିଲି ଆଜ୍ଞା ତ କାଇଁଟା ଅବୁଜା ଗାଇଲେ କି ମନେ ପଡ଼େ ନାଇଁ ମୋର ଯେନ୍ଟା କହିଛି ସେଟା ତାପରେ ଦାଦାର ବି ଗୀତ ଗୋଟେ କହିଲି ଅବୁଝା ହଁ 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 ସମୟ ନାଇଁ ଜାଣିନା ଆଜ୍ଞା ହେଲା ତ କହୁଛେ ଇକ୍ୱାଲ ମୁଁ କେନ୍ ଦିନ ଗୋଟେ ଭାବି ଦେଖୁଛେ ହଁ କାଣା ହବ ସେଟା କେନ୍ ମ୍ୟାନେଜର କରମାନେ ଫୁଟୁ ଆମେ ଦିଲି ଦାମି ଏଟା ଗୋଟେ ଯାହା ହେଲେ ସେ ନାଟ୍ୟ ପ୍ରଯୋଜକ ଗୋଟେ ଜଏଣ୍ଟ କରବା ଆଉ ସେଟା ରହିଛି କାଣା କି ମ୍ୟାନେଜର ମାନ ଉପରେ ରହିଲା ସେମାନେ ସିଲେକ୍ଟ କରିବେ କେନ୍ ଆକ୍ଟର ମୁଁ କାଣା କହିବ ବୋଲିକରି ଦିନେ କି ତା ମାନେ ରହିବ କାଣା ରହିବ ନେଇ କହିବ ସମୟ ହିସାବରେ ଦେଖାଯାଉ ସମୟ କାଣା କହୁଛି ଠିକ୍ ଅଛି ଆଜ୍ଞା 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 ସାର୍ ସାର୍ ଆଜ୍ଞା ମାନେ ଆସନ୍ କାହିଁ ଯାଉଛନ୍ ଦେଖୁଁ ହେତେ ସଭାପତି ଆଜ୍ଞା ଅଛନ୍ ସବୁ ହିରୋ ଆଜ୍ଞା ମାନେ ବସ ଆଜ୍ଞା ନମସ୍କାର ଆଜ୍ଞା ନମସ୍ତେ ସାର୍ କାହିଁ ଯାଉଛନ୍ ସାର୍ ଏଇଟା କାଣା କି ସାର୍ ମୂଳରୁ ଆମେ 8ଟା ବେଳେ ଯେନ୍ତା ବାହାରି ଦେଇଛୁ ଆଜ୍ଞା ତ ଥଣ୍ଡା ଲାଗି ଗାଧବା ଲାଗି ଡର ଲାଗିଗଲା ଓହୋ ତ ଇଛନ ଯେ ଗାଧା ନଦୀ ପାଣି ଟିକେ ଗାଧୁ ନଦୀ ବୋଲଛନ୍ ପାଣି ଗାଧବା ଲାଗି ଗାଧି ଜିମି ନଏନ୍ଦ କେରେ ଆଜ୍ଞା ଚାଲନ୍ ଆଜ୍ଞା ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଆଜ୍ଞା ସାର୍ ଦେଖନ୍ କେତେ ଲୋକ ଲାଗି ପଡ଼ିଛନ୍ ରୋଷେଇ କରବାର୍ ଲାଗି ପୁରା ଝାକାସ୍ କରି ଆମ ଶିଲ୍ପା ଗାଁ ଆଜ୍ଞା ବି ଛୋଟମାନେ ବି ଅଛି ହଁ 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 ମଟନ୍ କାଟବାଟା ବି ଅଛି ପୁରା ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆମର୍ ଯେନ୍କି ନାଟ ଜଗତର ସମସ୍ତ ହିରୋ ଆଜ୍ଞା ମାନକେ ଅଛନ୍ ତ ହିରୋ ଆଜ୍ଞା ମାନଙ୍କର ତ କଥା ବି ଭଲ୍ ଲାଗ୍ସି ଆଉ ଗୀତଟାକୁ ବେଶୀ କରି ଭଲ୍ ଲାଗ୍ସି ଯେ ଆମେ ଗୋଟେ ହିଟ୍ ହିଟ୍ ଗୀତ କିଛି ନି ହେଲେ ବି ଝଲକ ଝଲକ ନେନ୍ ଜାକେ ନନ୍ଷ୍ଟପ୍ ଭଳିଆ ହେବା ତ ଆମର ଭିଡ଼ିଓରେ ଲାଗିଛନ୍ ଆଉ ପ୍ରଥମେ ଆମର ହିରୋ ଆଜ୍ଞା ଡାକୁଛୁ ଆପଣମାନେ ଜାଣିପାରିବେ ଆଉ ତାଙ୍କର ଗୀତ ଦୁଇପଦ ଶୁଣମା ତମ ମନ ଲାଖିଲା ମୋଠାରେ ତମ ମନ ଲାଖିଲା ମୋଠାରେ ମୁଁ ତ ତୁମର ହେବିନି ମୁଁ ପରଦେଶୀ ନାଗର ମୁଁ ପରଦେଶୀ ନାଗର ତୁମେ ତ ରାଜ ନନ୍ଦିନୀ ତୁମ ଛୁଆ ଦିନର ସାଥୀ ସବୁ କଥା କି ଯାଉଛ ଭୁଲି ତୁମ ପିଲା ଦିନର ସାଥୀ ସବୁ କଥା କି ଯାଉଛ ଭୁଲି ତୁମାନି ଯାଥରେ ମୋ ପ୍ରିୟା ତୁ ବୁଝି ଯାଥରେ ମୋ ପ୍ରିୟା ତତେ ରଖିବି ମୁଁ ରାଣୀ କରି ତୁମ ପିଲା ଦିନର ସାଥୀ ସବୁ କଥା କି ଯାଉଛ ଭୁଲି ଆଜି ଖୋଜୁଛି ସାଥୀ ଜଣେ ଆଜି ଖୋଜୁଛି ସାଥୀ ଜଣେ ଆସ ମୋ ଅଞ୍ଜଳି ପ୍ରିୟା ତୁମ ବିନା ଲୋ ସାଥୀ ମନ ମୋ ବୁଝେନା ତୁମ ବିନା ଲୋ ସାଥୀ ବଂଶୀ ମୋ ପାରେନା ফুল কুমারী সুন্দরী জহ্ন মন ছন ছনিয়া নুহে মু তোর রসনাগর ফেরি জাল গরিয়া নুহে মু তোর রসনাগর ফেরি জাল গরিয়া সুবেশ হইন ধীরে চম্পগড় কুমার আনন্দ মনে ভ্রময়ী তন্ময় মন্ত্রী কুমার রূপ গুণরে কন্দর পসারি দেখি রসিবে রাজকুমারী অটে মো রূপ সুন্দর সুবেশ হইন ধীরে চম্পগড় কুমার মায়ানগরীর রাজ জেমা নীল নয়না
ছম ছম ছমকে চারু হাসি চন্দ্রবদনা মায়া নগরীর রাজ জেমা নীল নয়না ছম ছম ছমকে চারু হাসি চন্দ্রবদনা। नमस्कार दर्शक बंधु मोर ना हूँ चूड़ामणि शाह मोर डाक ना नाट्य जगत रे जानसन अर्जु बोलिकरी तो नायिका भूमिका करुथली वर्तमान नायक भूमिका रे अभिनय करुछे। तो आमर डुएट गीत गोटे अच्छे से गीत कह कुहू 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 सबदे कोइली रानी आमको देखी गाए प्रेम रागिणी कुहू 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 सबदे कोइली रानी आमको देखी गाए प्रेम रागिणी उल्लास मनरे होई आनंदरे। आज्ञा नमस्कार मो मो ना हूँ भोजलाल गौड़ चनाहांडी ब्लॉक अंतर्गत मालगाँ पंचायत भेंडिया गाँव आज गोटे मत सुजोग मिली से मु किसी गीत कहवाक चाहूँगी। तो साथी रे मते नहीं जालो सते तो साथी रे मते नहीं जालो सते एही कुआरा को तो पाखकू कोलको मो इच्छा करिछि तो चोरा प्रेम को मो इच्छा करिछि तो चोरा प्रेम को थिरी थिरी मध मलय बहुचे बसंत आनंद रे कोइली गाउचे प्रेम रे ए हृदय नाचुची साथी रे प्रेम रे ए हृदय नाचुची हे आहा हा हा ला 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 मो सपन रे आसीथिला से नायिका मो सपन रे आसीथिला से नायिका आसीथिला देई आखि झरका हृदय घर रे पशिला एका कहिला मते से मु तुम प्रेमिका छुपी छुपी का रंग फगुण लागिले अंगरे छुपी छुपी का रंग फगुण लागिले अंगरे फगुण दोली झुलिब बोली बरहले जाई शिखेली फगुण दोली झुलिब बोली बरहले जाई शिखेली मन मोर किणी निए कानन देखी आनंदित हुए मो मन मन मोर किणी निए कानन देखी आनंदित हुए मो मन मन मोर नाची जाए गाइबाकू इच्छा हुए मन मोर इच्छा हुए गाइबाकू इच्छा हुए अंगे खेले मूर्छना ना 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 राजौं सरू आसे दिव्य तरुण आगमन करी जाए कांची नगर दिशे दिशे केड़े सुंदर भ्रमे भ्रमे हर समन। नमस्कार दादा मोर नाम हচ্ছে विश्वकिशन गोपाल गाँव हচ্ছে झराभाल ब्लॉक चंदाहांडी जिला नवरंगपुर। प्राण संगिनी सज सज भानुजेमा आगसु नयना मो प्राण नबीना आगसु नयना मो प्राण नबीना আসল মোরা
ପ୍ରାଣ ସଙ୍ଗିନୀ ନକର ଗୁମାନ ସାଥୀ ହୋଇକି ତୁମ ସାଥିରେ ଥିବି 7 ଜନମ। ଶୁଣ ପରିଚୟ ଗୋ ମୋହର ଆହେ ରସନା ଗରିବର। ଶୁଣ ପରିଚୟ ନା ଗରିବର କାଞ୍ଚି ଗଡ଼ରେ ଘର ମୋହର। ପରିଚୟ ଶୁଣ ମୋର ଆଗର ନବୀନ ପରିଚୟ ଶୁଣ ମୋର ଆଗର ନବୀନ ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣଲୋ ମୋହର ଠିକଣା ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣଲୋ ମୋହର ଠିକଣା। ଆନନ୍ଦ ଅନ୍ତରେ ଆସଇ ସେ ବୀର ହସ ହସ ମୁଖ ତାର ଦିଶଇ ସୁନ୍ଦର। ଆନନ୍ଦ ଅନ୍ତରେ ଆସଇ ସେ ବୀର ହସ ହସ ମୁଖ ତାର ଦିଶଇ ସୁନ୍ଦର। ବୀର ସାଗର ଆସଇ ସଧୀର ହୋ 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 ବୀର ସାଗର ଆସଇ ସଧୀର। ରାଜମାର୍ଗରେ ବୀର ମୁଁ ପ୍ରଦୀପ କୁମାର ରାଜମାର୍ଗରେ ବୀର ମୁଁ ପ୍ରଦୀପ କୁମାର। ଆନନ୍ଦ ମନେ ଆଜ ସନେ ଆନନ୍ଦ ମନେ ଆଜ ସନେ ନିରୀକ୍ଷ ଶୋଭା ଦୃଶ୍ୟ ବର୍ଣ୍ଣିହୁ ଏ ନା ବିଶେଷ ବର୍ଣ୍ଣିହୁ ଏ ନା ବିଶେଷ। ବୀଣା ଜିଣା କଣ୍ଠରେ ଭାସିଲୁ ଗୋରିଲୋ କଲୁ କି ମନ୍ତର। ମତେ ଦିନ ସାରା ମତେ ରାତି ସାରା ମତେ ଦିନ ସାରା ରାତି ସାରା କରି ଦେଲୁଲୋ ମତେ ତ ପ୍ରେମ ପାଗଲ। ତୋର ରୂପ ପ୍ରତିମା ନାଚି ଉଠୁଛି ଲୋ ରୂପ ପ୍ରତିମା ତୋର ରୂପ ପ୍ରତିମା ନାଚି ଉଠୁଛି ଲୋ କଲୁ କି ମନ୍ତର। ତୋତେ ଦିନ ସାରା ତୋତେ ରାତି ସାରା ତୋତେ ଦିନ ସାରା ରାତି ସାରା ଖୋଜୁଛି କେତେ ଲୋ ଖୋଜୁଛି ସଞ୍ଜ ସକାଳ। ଭଉଣୀ ଲୋ ଭଉଣୀ ମୋ ସୁନା ଭଉଣୀ ତୋ ମନର କଥା ନ ପାରଇ ଜାଣି ଯାହା ଇଚ୍ଛା କରିଛୁ ତୁ ଦେବି ମୁଁ ଆଣି। ହୋ ମୋ ସୁନା ଭଉଣୀ ହୋ ମୋ ସୁନା ଭଉଣୀ ମୋ ସୁନା ଭଉଣୀ। ମୁଁ କାରସ ସାଗରୀ ଆଳୁ ଚତୁରୀ ସାମୁ କାରସ ସାଗରୀ ଆଳୁ ଚତୁରୀ। ଅଭିମାନ କର ନାହିଁ ଅଭିମାନ କର ନାହିଁ ଆଗୋ ରାଜକୁମାରୀ ସାମୁ କାରସ ସାଗରୀ ଆଳୁ ଚତୁରୀ। ସ୍ୱର୍ଗ ପରି ସେ ଅପ୍ସରେ ସପନ ରାଣୀ ସେ ମୋହିନୀ ସ୍ୱର୍ଗ ପରି ସେ ଅପ୍ସରୀ ସପନ ରାଣୀ ସେ ମୋହିନୀ ଫଗୁଣ ରଙ୍ଗରେ ପ୍ରେମ ଶ୍ରାବଣୀ ଫଗୁଣ ରଙ୍ଗରେ ପ୍ରେମ ଶ୍ରାବଣୀ। କି ସୁନ୍ଦର ফুলে ফুলে খেলে ভ্রমর আসিছি ফগুণ বাসুছি মধুর আসিছি ফগুণ বাসুছি মধুর। ফুল উদ্যান কিଣି নিয়ে মন ফুলরে বসি ভ্রমর দিয়ে চুম্বন হো ফুলরে বসি ভ্রমর দিয়ে চুম্বন। ফুল উদ্যান কিଣି নিয়ে মন ফুলরে বসি ভ্রমর দিয়ে চুম্বন। বিশ্বমণ্ডনে কর্ণাট নন্দন
মহানন্দে করে সে ভ্রমণ বিশ্বমণ্ডনে কর্ণাট নন্দন মহানন্দে করে সে ভ্রমণ বীর বসন্ত সেন যুবকুল মণ্ডন সিংহঠাণী চালি যশন যুবরাজ ক্ষেত্রীয় প্রবীণ সুন্দর ফুল উদ্যানে সুনেলির বিকিরণে কুহুড়ি ভিজা বদনে তনু মন শিহরণে মা ধরণী রাণীଙ୍କ কোলে শীতল ঝরଣା কল কল সুরে গীত গাଏ মন প্রাণ কিଣା সুন্দর ফুল উদ্যানে সুনেলির বিকিরণে সূর্যমুখী মৃগ নয়না ফিকা ফিকা যে লাগে তো বিনা তুমে মো প্রীতি ঝরଣା হো তুমে মো মন মইনা চাহানি করে আনমনা আস লেখিবা প্রেম রচনা তুমে মো প্রীতি ঝরଣା হো তুমে মো মন মইনা। হ্যালো দর্শক বন্ধু সমস্তকে নমস্কার মুই হচ্ছে আপনার প্যারা অভয় ভাই মুই বর্তমান যমুনামাল নাটকরে নায়ক ভাবে অভিনয় করছি চন্দ্রহাস্য ক্যারেক্টরকে একা মুই মঞ্চরে প্রদর্শন করছি আজি হচ্ছে আমার নায়ক সংঘর চতুর্থ ଅଧିବେଶନ বার্ষিক ଅଧିବେଶନ ଯେନ୍ଟାକି ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଷ ଆମେ ନୂତନ ବର୍ଷ ଭାବରେ ଗୋଟେ ନାୟକ ସଂଘ একত্রিত হইকরি গোটে বহুত সুন্দর ভাবে পালন করতেছু তো আজি আমি শিল্পা ব্রিজ তলে সে আয়োজনটা রখিছু আর বহুত সুন্দর লাগুছে বহুত খুশি লাগুছে যে সমস্ত নায়ক ভাই মানে আসিছন আউ আমি একত্রিত হইছু তো এই বর্ষর মোর শুকর মনের এই জায়গা বনাইଥିବା গীতকে একা মুই কহমি মহা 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 কুছি মহকায় ফুলর মহকরে রাশি যায় প্রেমিক ভমর প্রেমিক ভমর প্রেম দেখি মো মনরে শিহরণ জাগুছি কেবে আসিব ভাবিকি কেবে আসিব ভাবিকি সাথী মো প্রেমর সাথী মো প্রেমর। नमस्कार दर्शक बंधु आपण मानके समस्त को नमस्कार मैं हूँ वर्तमान लच्छीपुर सेकंड नाटक सेकंड हीरो आपण मानके मुझे एक गीत गोटे शुणावा जाऊे जेनटा कि अति चर्चित गीत हे रूपराइजर राजकुमार आनंद विहरे जुवा किशोर रूपराइजर राजकुमार आनंद विहरे जुवा किशोर प्रजापति मन परी उड़ी बुले मन भरी कुआरा ए दीवाना ना ना झुमता ना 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 धीरज दीवाना झुमता ना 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 धीरज दीवाना বৃথারে আশা বাঁধনা বৃথারে আশা বাঁধনা এ মন ভুলি যারে এ মতে ফসানা রূপ মাধুরী হায় তোর মায়া জালে রে ফাগুণরে তুমে নুয়া সপন তুম পাই মন হুয়ে উচ্ছন হৃদয়রে কল ঘর তুমে মোর মু তুমর সুন্দরী প্রিয়তমা ঝুমতা না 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 মু প্রেম দিবানা ঝুমতা না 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 মু প্রেম দিবানা ঝুমতা না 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 মু প্রেম দিবানা।
ফুল বন মধুবেলা রে, এ ফুল বন মধুবেলা রে, ভ্রমে বিশাল বীর, ভ্রমে বিশাল বীর, ভ্রমে বিশাল বীর, ভ্রমে বিশাল বীর, এ সৌন্দর্য ভরা মন ছুঁয়া সময়ে গাউছি মন মোর ভ্রমে বিশাল বীর। রসিক কুলচন্দ্র মণিপুরর মন্ত্রী সুত, রসিক কুলচন্দ্র মণিপুর রাজা সুত, যুবতী দেখি ଯିବେ କି ଲାଖି, ଯୁବତୀ ଦେଖି ଯିବେ କି ଲାଖି, ରସିକ ବୀର ବର ଅଭୟ ମୁଁ ମନ୍ତ୍ରୀ କିଶୋର, ଅଭୟ ମୁଁ ମନ୍ତ୍ରୀ କିଶୋର। ସୁମନା ପ୍ରେମ ଭାଷା ଆଉ ତୁ ଭାଷନା, ପ୍ରେମରେ ଯେ ତୋହର ମନ ନାହିଁ ମୋହର, ପ୍ରେମରେ ଯେ ତୋହର ମନ ନାହିଁ ମୋହର, ଦିବା ସ୍ୱପ୍ନ ଆଉ ତୁ ଦେଖ ନା ହୋ, ବୃଥା ସ୍ୱପ୍ନ ଆଉ ତୁ ଭାଲନା। আগো নীল নয়না বিদুমুখী ললনা, আগো নীল নয়না বিদুমুখী ললনা, প্রেমে পড়িলি নাহি নতু করনা, ମୋ ପ୍ରିୟା ତୁ ଗୋରୁ ସନା, ତୁ ଲାଜେ ମୁହ ଲୁଚାନା, ତନୁ ସୁନ୍ଦରୀ ମନ ଉଣା କରନା, ମୋ ପ୍ରିୟା ତୁ ଗୋରୁ ସନା, ତୁ ଲାଜେ ମୁହ ଲୁଚାନା। পঞ্চম তানরে গান কইলি মধুর স্বন, সেই সুরে গীত গাই অনুপম প্রতাপ গড়র সে রাজনন্দন, সেই সুরে গীত গাই অনুপম প্রতাপ গড়র সে রাজনন্দন, প্রদীপ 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 রাজ তরুণ পঞ্চম তানরে গান। রূপ মনোহর বলে বলিয়ার, ମୋ আগমনী ধরা সুশোভিত, সাগর অটে মু মন্ত্রী কুমার, সাগর অটে মু মন্ত্রী কুমার, মহামন্ত্রী কুমার, রূপ মনোহর বিশ্বজিৎ সুত, ମୋ আগমনী ধরা সুশোভিত। ফেরি যাও মঞ্জুরি করোনা আউ জঞ্জাল, ফেরি যাও মঞ্জুরি করোনা আউ জঞ্জাল, বিবাহিত পুরুষ মু, বিবাহিত পুরুষ মু, করোনা এতে কটাল, ফেরি যাও মঞ্জুরি করোনা আউ জঞ্জাল, ফেরি যাও মঞ্জুরি করোনা আউ জঞ্জাল। যুবতী কুল চন্দ্রশেখর ফুল চুমে মু কলা ভর, যুবতী কুল চন্দ্রশেখর ফুল চুমে মু কলা ভর, মানস মুচিত চোর, মানস মুচিত চোর, যুবতী কুল চন্দ্রশেখর ফুল চুমে মু কলা ভর। এ মধুপ মধু সমୟରେ, এ মধুপ মধু সমୟରେ, ମୁଁ ବୀର ଶେଖର ମୁଁ ରାଜକୁମାର, ମୁଁ ବୀର ଶେଖର ମୁଁ ରାଜକୁମାର। ତୋର ପ୍ରେମକୁ ଜୁହାର ଲୋଡ଼ ନାହିଁ ପ୍ରେମ ତୋର, ତୋର ପ୍ରେମକୁ ଜୁହାର ଲୋଡ଼ ନାହିଁ ପ୍ରେମ ତୋର, ଚାଲି ଯାଲୋ ଭାବନା ପ୍ରେମ ନୁହେଁ ଖେଳଣା,
ପ୍ରେମ ନୁହେଁ ଲୋ ଖେଳଣା, ନୁହେଁ ମୋ ରାଜକୁମାର, ନାହିଁ ମୋର ଘର ଦ୍ୱାର, ନୁହେଁ ମୋ ରାଜକୁମାର, ନାହିଁ ମୋର ଘର ଦ୍ୱାର, କିଛି ନାହିଁ ମୋ ଠିକଣା, ପ୍ରେମ ନୁହେଁ ଲୋ ଖେଳଣା, ପ୍ରେମ ନୁହେଁ ଲୋ ଖେଳଣା। ମମତା ପ୍ରେମ ବନ୍ଧନ ତାଳି ଦିଏ ସାରା ଜୀବନ, ସ୍ନେହ ମମତା ପ୍ରେମ ବନ୍ଧନ ରହିଥାଉ ଏ ସାରା ଜୀବନ, କଥା ଯୁଗେ ଯୁଗେ ଥାଉ କେବେ ଭାଙ୍ଗି ତ ନ ଯାଉ, କଥା ଯୁଗେ ଯୁଗେ ଥାଉ କେବେ ଭାଙ୍ଗି ତ ନ ଯାଉ, ଆମ ସମ୍ପର୍କ ଡୋର ନ ଲାଗୁ କାହା ନଜର, ନ ଲାଗୁ କାହା ନଜର। লা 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 ରକ୍ତିମା କିରଣ ପରାଚିରେ ଇନ୍ଦ୍ରଧନୁ ଶୋଭା ମନୋହରେ ଗୋଧୂଲି লগনে নবে বিহরে গোধূলি লগনে নবে বিহরে আলো রূপসী নবীনা চারু চন্দ্র বদনা দিয় প্রেম প্রীতিহার আলো সুনা মইনা আও ন কর ডেরি পুরা গো মন কামনা দিয় পিরতিহার আলো মোর সুনা মইনা ভাবিলাই মন দেখিলা সপন মনে কেতে আশা রখি গাইলা গীত প্রেম সঙ্গীত আহারে কজল মাখি হায় তোর মলি দহনা তোর প্রেমে মুই পাগল দিবনা। মিলন গীত গোটে গাউছে। আসল রূপসী প্রিয়া পাখকু जोड़ी देवा आमे दी हृदयकू धीरे धीरे काहीं जाओ दूरकू पागल साजिछि देखी तुमकू असल रूपसी प्रिया पाखकू जोड़ी देवा आमे दी हृदयकू धीरे धीरे काहीं जाओ दूरकू पागल साजिछि देखी तुमकू तुमर हृदय राणी मु तो हृदय राजा तो पाई हेइछि सजा तुमर हृदय राणी मु तो हृदय राजा तो पाई हेइछि सजा। परिचयटी कहूची शुण आलो हे रूपसी मानस नाम मोहर अटे मु वैदेही बासी परिचय कहूअछि शुण आलो हे रूपसी मानस नाम मोहर अटे मु वैदेही बासी रसिक राजा राजा शेखर रसिक राजा राजा शेखर चंद्र केतु बिरह लक्ष्मण कुमार चंद्र केतु बिरह लक्ष्मण कुमार सुमधुर धीरे मधु काले आसे मो आसाई साधीरा चंद्र केतु बिरा मो परदेशी बाटो इटे मो परदेशी बाटो इटे तो पाई मो अजणा तो चाहाणी रे तीर मारी मते प्रेम जाचना तो चाहाणी रे तीर मारी मते प्रेम जाचना नारी चरित्र बड़ विचित्र केही न पारती जाने नारी लो तोर केते जे रूप केते तोहर कहानी तो प्रेम को सहे जुहार तो प्रेम को सहे जुहार अला जोखी
ଫଗୁଣ ଆଗମନେ ସୂରୁଜର କିରଣେ ମଧୁମଳୟ ଆସି କହିଯାଏ ଗୋପନେ ଜହ୍ନକୁ ଜେନେ ମୟୂରୀ ଟାକି ଜହ୍ନକୁ ଜେନେ ମୟୂରୀ ଟାକି ବୟସର ଉତ୍ପନ୍ନ ଅରୁଣ ନଗ୍ରେ ଭ୍ରମଣ ଅରୁଣ ନଗ୍ରେ ଭ୍ରମଣ সুশোভিত বীরমন্ত্রী সুত সুশোভিত বীরমন্ত্রী সুত সুসজ্জিত দেহে অলঙ্কৃত চন্দন গড়রে অটই ঘর চন্দন গড়রে অটই ঘর মু প্রেম কুমার সুশোভিত বীরমন্ত্রী সুত সুসজ্জিত দেহে অলঙ্কৃত মৃদুভাষী পরিচয় শুণ গো মোর কলিঙ্গ রাজ্যর মুহি রাজকুমার মৃদুভাষী পরিচয় শুণ গো মোর কলিঙ্গ রাজ্যর মুহি রাজকুমার মু কামিনীଙ୍କ প্রিয় মন চোর বীর মু বীর মু বীর মু বীর সিদ্ধার্থ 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 মু রাজকুমার সিদ্ধার্থ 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 মু রাজকুমার প্রাণ সহিল প্রাণ সহিল ঘেনা করবারে প্রেম বারতা ও ঘেনা করবারে প্রেম বারতা প্রেম ভিক্ষা মাগে মোহিল প্রীতি ভিক্ষা মাগে মোহি প্রেম ভিক্ষা মাগে মোহিল প্রীতি ভিক্ষা মাগে মোহি মান মোহরি কথা ঘেনা করবারে প্রেম বারতা ও ঘেনা করবারে প্রেম বারতা।